राजीव महाराज, मानी भगवान, सामने रहो। जा बताओ, कोरोना काल में क्यों टेंट लगो? लगो तो नहीं है। घोड़ा बाय रोज फिर रहे पने, घोड़ा को चना खुआ खुआ के परेशान हो गए। बूढ़न बंदे चना खा गओ, घोड़ा क्यों टीका भओ है? हाँ, हाँ, मानी भओ। ईसे कि हेरा गए घोड़ा पालकी, जय हो कोरोना लाल की। उकी जे ऐसे हो कि वो तो भगवान से भी बढ़ के हो रहा, मतलब भगवान तक को पैक कर दो। हैं? क्या सही कहे क्या? हेरा गए घोड़ा पालकी, और जय हो कोरोना लाल की। सो ऐसी तैसी कर दई पूरी साल की। हेरा गए घोड़ा पालकी, जय हो कोरोना लाल की। ऐसी तैसी कर दई पूरी साल की। सबसे ज्यादा परेशानी लॉकडाउन में हमन औरन को आई, कलाकारन। काय? कि गायकन की पीरा काऊ ने नहीं हरी, सो कंजन ने दुख के मजूरी करी। कई कलाकारन ने दुख के मजूरी करी। बोले भाई यार, सीमेंट को मसालो तो हम बना दे, लेकिन कमरा में भीतर रहे, गेट नहीं खोलियो, वो बाहर से देख नहीं लेवे। सो गायकन की पीरा काऊ ने नहीं हरी, कंजन ने दुख के मजूरी करी। लॉकडाउन में आई ऐसी घड़ी, लॉकडाउन में आई ऐसी घड़ी कि फूल गई लुगाई अस्पताल में धरी। मोदी जी ने ऐलान कर दओ, घर में रहें, सो दिन भर पिड़ो। लो घर बार, घर में पिड़ो, बाहर ही निकल रहा। वो जब घर में रहे सो जनसंख्या बढ़न लगी। मोदी जी को पता पड़ो कि घर में रहे सो जनसंख्या बढ़ रही है। तो बोले 2 मीटर की दूरी बना के रहो घर में भी। लेगा नहीं जाने। काय? कि लॉकडाउन में आई ऐसी घड़ी, लॉकडाउन में आई ऐसी घड़ी कि फूल गई लुगाई अस्पताल में धरी। सो बातें जेई हाल की, जय हो कोरोना लाल की, ऐसी तैसी कर दई पूरी साल की। वो हेरा गए घोड़ा पालकी, जय हो कोरोना लाल की, ऐसी तैसी कर दई पूरी साल की। अब हमें जो लग रहा महाराज कि अगर ऐसो माहौल रहे तो अब आगे कैसी करने, कंजन को भूखन मरने। अगर ऐसो माहौल रहे तो कलाकार सबसे ज्यादा परेशान हो जाए कि अब आगे कैसी करने, कंजन को भूखन मरने। अब तो यही सोच लई हमन ने कि अगर दाव लगे जोर के धरने, अगर दाव लगे जोर के धरने, तो एक गारंटी है ये कोरोना से, जित्ते मरे नइयां उत्ते हो परने। जा सो गारंटी है। कोरोना से जितने मरे नहीं, तम देखियो भाई रिजल्ट। हम गए अस्पताल में 108, हम गए तय फिरने गाड़ी हुआं हुआं करत फिरने गाँव ने गाँव। काय? कि अब आगे कैसी करने, लगे जोर के धरने, अगर दाव लगे जोर के धरने, जितने मरे जइहैं उतने हो। सो कमी नहीं परे लाल की, सो जय हो गोरो दलाल की, ऐसी तैसी कर दई पूरी साल की, मोहे लागे भोला माल की, जय हो गोरो दलाल की, ऐसी तैसी कर दई पूरी साल की। काय? कि पूरी खर्च हो गई पूंजी, कोरोना में ऐसी जूझी। काय? ऐसी जूझी भैया जनता ई कोरोना में, रोत रही, जितने पूंजी हती सब खर्च हो गई। कि हो गई खर्च पूरी पूंजी, कोरोना में ऐसी जूझी। कि कोऊ को न भैया कछु सूझी, कोऊ को न भैया कछु सूझी। और एक जनो गओ मैदा लेबे, कि घरवाली कही मैदा लेते आओ बाजार से। सो मैदा लेबे गओ तो लेके आओ सूजी। करे आई सूजी की, जा हो गई लट्ठन के सोझे नहीं। कि घरवाली कही जो कहा करना जा सूजी जा फ्री में मिले। मैदा के पैसा लगे जा फ्री में मिले, भैया। सो मैदा लेबे गए ते लेके आए सूजी, के गत कर दई है खाल।